ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारत निर्वाचन आयोग ह आज ले छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के तियारी के समीक्षा शुरू करिन। आयोग कोति ले आज राजनीतिक दल के प्रतिनिधि संग बइठका करे गीस। कांग्रेस हाईकमान ह छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी बर महासचिव मन के संग सचिव अउ कार्य समिति के घोषणा कर दे हे। पार्टी कोति ले 23 महासचिव अउ 140 सचिव नियुक्त करे गे हे। अउ मवेशी मन ल रद्दा म आए जाए ले रोके बर प्रदेश भर म 28 अगस्त ले 3 सितंबर तक विशेष अभियान चलाए जाही। अब समाचार विस्तार ले। अवइया विधानसभा चुनई ल देखत मतदाता मन ल वोट डारे बर जागरूक करे खातिर अवइया 26 अगस्त के रईपुर के तेलीबांधा के मरीन ड्राइव म वॉकेथॉन के आयोजन करे जाही। ये दौरान 18 बछर या ओखर ले जादा उमर के जम्मो लोगन मन ल मतदाता सूची म अपन नांव जोड़वाए बर प्रेरित करे जाही। दौड़ेगा रायपुर, वोट करेगा रायपुर थीम म आधारित ये वॉकेथॉन म जम्मो वरग के लोगन संघरही। जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर सर्वेश्वर भूरे ह ये वॉकेथॉन म जादा ले जादा लोगन ल शामिल करे के अपील करिन हे। एती स्वीप कार्यक्रम म राजनांदगांव जिला के गांव अर्जुनी म मतदाता सूची म नाम जुड़वइया नववधु ल सम्मानित करे गीस। जिला म मतदाता मन ल जागरूक करे खातिर रंगोली अउ मेहंदी प्रतियोगिता के संग कतकोन कार्यक्रम राखे जात हे अउ कलेक्टर ह लोगन ले मतदाता सूची म नाम जुड़वाए के अपील करिन हे। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव के तियारी के समीक्षा बर मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार के अगुवई म भारत निर्वाचन आयोग के दल रईपुर पहुंच गे हे। ये टीम म निर्वाचन आयुक्त अनूप चंद्र पांडे अउ अरुण गोयल शामिल हे। अपन 3 दिन के दौरा के पहिली दिन आज ये दल ह राजनीतिक दल मन के प्रतिनिधि अउ बड़का अधिकारी मन संग बइठका करिन। एखर संगे संग निर्वाचन आयोग के ये दल आने-आने एनफोर्समेंट एजेंसी के बड़का अधिकारी मन संग बइठका करत हे। निर्वाचन आयोग के दल काली 25 अगस्त के प्रदेश के आने-आने जिला के कलेक्टर, पुलिस अधीक्षक के संगे संग बड़का अधिकारी मन के बइठका लेके चुनावी तियारी के समीक्षा करही। एखरे संग निर्वाचन आयोग प्रदेश म मतदाता जागरूकता बर चलाए जात स्वीप कार्यक्रम के घलो समीक्षा करही। कांग्रेस हाईकमान ह छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी बर महासचिव मन संग सचिव अउ कार्य समिति के घोषणा कर दे हे। पार्टी कोति ले 23 महासचिव अउ 140 सचिव नियुक्त करे गे हे। पार्टी के महासचिव के सी वेणुगोपाल ह आज जारी सूची के मुताबिक प्रदेश कार्य समिति ह सात झन के नियुक्ति करे हे। एमा लालजी चंद्रवंशी, श्रीमती शकुन डहरिया, श्रीमती गंगा पोटाई, डॉक्टर शिव नेताम, सुरेंद्र प्रताप जायसवाल, विष्णु यादव अउ भोलाराम साहू के नांव शामिल हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष, मुख्यमंत्री के संगे संग पूर्व प्रदेश कांग्रेस अध्यक्ष, पूर्व मुख्यमंत्री, कांग्रेस दल के पूर्व नेता, उपाध्यक्ष अउ सबो महासचिव प्रदेश कांग्रेस कार्य समिति के पदेन सदस्य होही। कांग्रेस के प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा आज राजनांदगांव जिला के दौरा म रिहीन। ये दौरान ओमन सर्किट हाउस म कांग्रेस के पदाधिकारी अउ जनप्रतिनिधि ले भेंट करीन। ओमन संगठन म रहि के टिकट के दावेदारी करइया लोगन के संबंध म जानकारी लीन। खबर के मुताबिक, राजनांदगांव क्षेत्र म आठ विधानसभा सीट म इच्छुक कांग्रेसी उम्मीदवार मन ह अपन दावेदारी करे हें। सुकमा जिला म सुरक्षा बल ह विस्फोटक समेत बड़ मात्रा म माओवादी जिनिस बरामद करे हे। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि माओवादी मन के मौजूदगी के सूचना मिले म डीआरजी, बस्तर फाइटर्स अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम सर्चिंग बर रवाना करे गे रिहीस। इही दौरान सुरक्षा बल ह कोराजगुड़ा क्षेत्र ले माओवादी जिनिस बरामद करिन हे। पत्र सूचना कार्यालय रईपुर कोति ले आज कोंडागांव जिला म पत्रकार मन बर वार्तालाप कार्यक्रम राखे गीस। कार्यक्रम के शुरुआत जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी प्रेम प्रकाश शर्मा ह करिन। ये बेरा म ओमन पत्रकार मन ले आने-आने विषय म गोठबात करिन। कार्यक्रम म पत्र सूचना कार्यालय के डिप्टी डायरेक्टर रमेश जयभाय ह पत्रकार मन ल केंद्र सरकार के योजना के जानकारी दीन। संगे संग ओमन पीआईबी कोति ले दे जात सुविधा के घलो जानकारी दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह काली नई दिल्ली म स्कूल शिक्षा बर राष्ट्रीय पाठ्यक्रम के रूपरेखा जारी कर दीन। ये राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के कार्यान्वयन बर महत्वपूर्ण अउ परिवर्तनकारी कदम हवय। बोर्ड परीक्षा अब बछर म दू घांव होही, जेमा पढ़इया लइका मन ला अपन सबले बने स्कोर बनाए राखे के मौका मिलही। अइसन करे म एक घांव के वार्षिक परीक्षा ले विद्यार्थी मन म होवइया तनाव कमती करे म मदद मिलही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह भाटापारा के व्यवहार न्यायालय अउ बलौदाबाजार के जिला सत्र न्यायालय के निरीक्षण करिन। ओमन भाटापारा न्यायालय म परिसर म साफ सफाई के बने व्यवस्था राखे के निर्देश दिन। ये दौरान प्रशासनिक अधिकारी मन ह बताइन कि व्यवहार न्यायालय के नवा भवन बर करीबन 6 एकड़ भुइयां दे गे हे, जेमा छह ठिन नवा कोर्ट रूम बनाए जाही। मुख्य न्यायाधीश श्री सिन्हा ह बलौदाबाजार के जिला अउ सत्र न्यायालय के निरीक्षण करिन। ये दौरान ओमन साफ सफाई, गाड़ी राखे के व्यवस्था के संग अधिवक्ता मन के बइठे के व्यवस्था देखिन। मवेशी मन ल रद्दा म आए जाए ले रोके बर प्रदेश भर म 28 अगस्त ले 3 सितंबर तक विशेष अभियान चलाए जाही। ए संबंध म मुख्य सचिव अमिताभ जैन ह कमिश्नर अउ कलेक्टर मन के वर्चुअल बइठका लीन। बइठका म श्री जैन ह किहीन कि रद्दा म मवेशी मन ले होवइया दुर्घटना ल रोके खातिर अधिकारी सड़क म पहुंच के निरीक्षण करंय। ओमन किहीन कि सड़क म मवेशी मन के होय के शिकायत मिले म ओखर निराकरण खातिर प्रयास करंय। ओमन पशुपालक मन ले अपील करीन कि अपन मवेशी मन ल रद्दा म झन छोड़ंय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोगन ले अपील करीन हे कि ओमन ह एसो रक्षाबंधन म स्व सहायता समूह के बहिनी मन कोति ले तियार करे गे राखी ल ही बउरंय। ओमन ह ट्वीट करत किहीन कि जब कोनो बहिनी अपन भाई के कलाई म राखी बांधही, त दूर बइठे दूसर बहिनी ह घलो खुश हो जाही। श्री बघेल ह किहीन कि रक्षाबंधन के तिहार हर भाई बहिनी बर बहुते खास होथे। कोरबा जिला म गाज गिरे ले छह झिन झुलस गे, जेमा एक मनखे के मउत होगे। खबर के मुताबिक, दर्री थाना के नवागांव झाबुआ क्षेत्र म एके परिवार के छह झिन खेत म काम करत रिहीन। इही बेरा गाज गिर गे, एमा जम्मो झन ओखर चपेट म आ गे। गंभीर रूप ले घायल पांच झिन ल इलाज खातिर तीर के अस्पताल म भर्ती कराए गे हे। व्यावसायिक परीक्षा मंडल कोति ले महिला अउ बाल विकास विभाग ह पर्यवेक्षक मन के भर्ती बर अवइया 27 अगस्त के दू पाली म परीक्षा ले जाही। एखर बर रईपुर जिला म 95 ठिन परीक्षा केंद्र बनाए गे हे, जेमा 37,000 ले जादा परीक्षार्थी शामिल होही। परीक्षा के संबंध म अउ जादा जानकारी बर टेलीफोन नंबर 0771-2413233 म जानकारी ले जा सकत हे। उहें, नर्सिंग कॉलेज म भर्ती बर अवइया 27 अगस्त तक ऑनलाइन अर्जी दे जा सकत हे। चिकित्सा शिक्षा विभाग कोति ले मिले अर्जी ले BSc nursing, MSc nursing, post basic BSc nursing अउ post basic diploma in psychiatric nursing पाठ्यक्रम म भर्ती दे जाही। ट्रेन म पत्थरबाजी करइया लोगन के खिलाफ रेलवे प्रशासन कोति ले अब सोज्झे कार्रवाई करे जाही। ए संबंध म रेलवे सुरक्षा बल के अधिकारी पटरी तीर रहइया लोगन ला जागरूक करत हे। एखर पहिली दुर्ग सेक्शन के रसमड़ा, प्रेमनगर अउ उरला म पत्थरबाजी के घटना हो चुके हे। ये मामला म करीबन 18 झन ला गिरफ्तार करके न्यायालय म पेश करे गे रिहीस। खबर के मुताबिक, वंदे भारत ट्रेन म कतकोन जगह म पत्थरबाजी के घटना होए हे। अइसन म ये ट्रेन के कोच मन म कैमरा लगाए जाथे, जेखर ले असामाजिक लोगन मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारत निर्वाचन आयोग ह आज ले छत्तीसगढ़ म विधानसभा चुनई के तैयारी के समीक्षा शुरू करिन। आयोग कोति ले आज राजनीतिक दल के प्रतिनिधि संग बइठका करे गीस। कांग्रेस हाईकमान ह छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी बर महासचिव मन के संग सचिव अउ कार्य समिति के घोषणा कर दे हे। पार्टी कोति ले 23 महासचिव अउ 140 सचिव नियुक्त करे गे हे। अउ मवेशी मन ल रद्दा म आए जाए ले रोके बर प्रदेश भर म 28 अगस्त ले 3 सितंबर तक विशेष अभियान चलाए जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।